नाज़रीन, वारा में 11 ॾींहं अॻु हथियारबंद नथां क़तल थियल वापारी मेहर अली मिर्जत जा कातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ मक़तूल जे वारसनि ऐं शहरियुनि एहतिजाज जारी रखियो आहे। उन जे मौक़े ते एहतिजाज कंदड़नि आवाज़ टीवी जे रिपोर्टर साहिल सिकंदर सां कहिड़ा वीचार वंडिया, अचो त ॾिसूं। मिर्जत जा कातिल जेको हिकु दुकानदार माण्हू हुयो, जेको पंहिंजे रोज़ी करे पंहिंजा बच्चा पालींदो हुयो, हू न कंहिं झेड़नि मो ॼाणे न कंहिं फसादनि मो ॼाणे। ही मुसलसल 14-15 ॾींहंनि खां मासूम ॿारनि न्याणियुनि समेत सरापा एहतिजाज आहिनि त जेको मुखियो कातिल आहे उनखे गिरफ़्तार कयो वञे ऐं हिन माण्हुनि मां बेचैनी ख़तमु करी वञे। 15 ॾींहंनि खां एहतिजाज आहे त गुलाम हुसैन चांडिया खे गिरफ़्तार कयो वञे। ईद मेरे लिए कातिल गुलाम हुसैन चांडियो, साबिर चांडियो, ईद मोहम्मद जत ऐं न्याज़ जत जेके कातिल आहिनि उहे ॿाहिरि घुमंदा था वतन लाइ अर्ज़ु कंदा त आला इदारनि खां त महिरबानी करे असांजे शहीद मेरे लिए कातिल जल्द खां जल्द गिरफ़्तार कया वञनि। 13 ॾींहं असां मासूम न्याणियूं सां त वेही रहिया आहियूं। असांजा मर्द दुकाननि खां बग़ैर असांजा वेही रहिया आहिनि। असांखे इंसाफ़ खपे। असांजे अबू जा अञा ताईं कातिल गिरफ़्तार न आहिनि थिया। नई वरी मुंहिंजे नाने खे आज़ादु कयो अथनि। असां इंसाफ़ कयो। गुलाम चांडिया खे असांजे अबू जे कातिल खे गिरफ़्तार कयो। जे न कयो वियो असां पाण खे तव्हांजे साम्हूं रोड ते वेही असां पाण खे पिंट्रोल जी साड़ी जीअं त मुसलसल 13 ॾींहं आहे, साॻियो मुतालबो आहे, साॻी ॻाल्हि आहे। हिननि सां इंसाफ़ कयो वञे। धड़ा रोड चौकनि ते हिननि जो जेको आवाज़ बुलंद थिए थो, शायदि पुलिस अमले जे कन ते का बि जूं नथी चुरे।